तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, अभी हमन जात हन बबलू दी और मैं भटगांव। तो काबर जात हन संगवारी हो, अभी बताऊँ कि बाद में बताऊँ? चलो अभी बता देथों। तो संगवारी हो, हमन जात हन अभी शादी कार्ड छपवाए बर, मोरे शादी के कार्ड ला छपवाए बर जात हन संगवारी हो, दी और मैं। तो आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो और व्लॉग एंजॉय करो। तो संगवारी हो, मैं तो रेडी हो चुके हूँ और मैं बाबू दी के वेट करत हूँ। तब तक संगवारी हो, मैं बाहर के जो जिनिया फ्लावर खिले, तेला मैं दिखात हूँ आप मन ला। मस्त, एकदम एकदम मस्त दिखत संगवारी हो, दिखात हूँ मैं आप मन ला बैक कैमरे से। तो देखो संगवारी हो, ये दे, ए साइड में देखो कितना सुंदर दिखत हे। देखो, और खिलने वाला है बहुत सारा। और इतने छोटे छोटे भी खिले संगवारी हो। और ओती दिखात हूँ, देख, बहुत सारा खिले हे। उनके छत के फ्लावर मन भी खिले हे संगवारी हो। देखो, सब कलर में खिले हे। देखो संगवारी हो, कौन कौन ला ये वाला जिनिया फ्लावर पसंद है संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। और वो हमन के छत के जो मधुमालती फ्लावर खिले हे, देख सकत हो संगवारी हो। ये मधुमालती के जो प्लांट है ना संगवारी हो, पौधा, एला मैं बाल्टी में लगाए रहेंव छत में, त ये फूलत नहीं रहिस हे, त नीचे में दे ला के लगाए हन ना, तेकर बाद तहन पूरा बड़े जनिक होगे। और देखो कितना सुंदर खिलत हे पूरा, इतना सुंदर दिखत संगवारी, देखो एकदम एकदम बहुत ज़्यादा खिले हावे। चलबो तो चला संगवारी हो, ते दी आगे रेडी होके। ये दे मोर दी ये हा। तो संगवारी हो, निकल गए हन हमन, ये दे पैदल पैदल जात हन रोड के पास, फिर बस से जाबो। तो संगवारी हो, नवरात्रि स्टार्ट हो गए है, तो आप मन ला नवरात्रि के ढेर सारी शुभकामनाएं, हैप्पी नवरात्रि। संगवारी हो, मेला के तैयारी शुरू हो चुके हे, देख सकत हो आप मन। और ये दे गौटिन दाई के पास पहुँचे हन, तो आप मन भी नवरात्रि में माता रानी के दर्शन करहू। अभी हमन जाबो अंदर। जय गौटिन दाई। उसने वो चाटी मन के वजह से बाबू। देखो संगवारी हो, दर्शन कर लो माता रानी के। जय गौटिन दाई। 13 तारीख से संगवारी हो यहाँ पर के मेला हर, जो नवरात्रि में 3 दिन के होथे मेला वो। जय दुर्गा माँ। जय बजरंग बली। संगवारी हो, हमन पहुंच गए हन रोड के पास, बस के वेट करत हन। 11, 11:30 होत ना बाबू? तो 11:40 होने वाला है। 11:40 होत हे संगवारी हो, पता नहीं कौन से बस आने वाला है। तो अक्सर कहीं भी जाओ बोलथन ना तो बस नहीं मिले। और ये दे रोड आए थन ना सामान ले बर कुछ भी, तो वही दो बस जात रहते, है ना। भड़गांव पहुंच गए हन संगवारी हो, जात हन पैदल पैदल दुकान कार्ड छपवाए वाला। कैसे लगे थे कलर कॉम्बिनेशन? अच्छा तो लगा थे। कौन सा वाला हल्दी लेना है? गोटा हल्दी वाला? संगवारी हो, हमन काट के ऑर्डर दे डालेन। अब और कुछ कुछ सामान लेना है, तेला लेबो, फिर जाबो घर। संगवारी हो, यहाँ पे लेथे दी हर स्कार्फ, यहाँ पे स्कार्फ लेथे दी हर। मस्त मस्त स्कार्फ हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। दे बस स्टॉप में हन और एती हमन ले हन हल्दी, हल्दी और अचार मसाला। संगवारी हो, बस में बैठ गए हमन घर जाए बर। दिल लगा दो नंबर में। का, कौन है वो? शिवरात्रि के नंबर। संगवारी हो, हमन अब उतर गए हन बस से और जात हन पैदल पैदल घर। अब बहुत ज़्यादा धूप परत हे संगवारी हो, नींद भी लागत हे, घर जाके सोबो, थक गए हन।